ये फिर सेठाणी कहती है, जब मनसा सेठ न्यू कहे है, जी। भाई, तू बैठ जा, मैं सेठाणी तै सलाह मिला ल्यूं। हाँ, एक बार बुद्धि से विचार कर ल्यूं। हाँ, तो फिर मन जो है ना, हाँ। बुद्धि के पास आता है। जी। यो तो बुद्धि ने कहे था, ये बुद्धि जवाब देती है। पंडित जी की देखो बातें कितनी बढ़िया। क्या बताती है? जी। लड़का तै ना लेणा चाहिए। हाँ जी। और बदले में दुख खेणा चाहिए। अरे, ये जीव ने, मन ने कहे है बुद्धि कि तू इब इतना दूर हो गया, उसकी मदद कर। तेरे बिना उसका कल्याण होना। जी। लड़का तै ना लेणा चाहिए और बदले में दुख खेणा चाहिए। जी। और मांगे सो दे देणा चाहिए। पिया काम चलावण में। हाँ जी। आड़े जीव को हो, मन को हो, क्योंकि इसका शरीर भाव है, जीवपणा यो भूल्या बैठा है। हाँ जी। शरीर भाव में कहती है। और अगर यो संसार इसका खत्म हो गया, तो इसमें दम में नहीं रहेगा। और देखो विचार करके, जिसका संसार खत्म हो जाता है, वो मरे के हिसाब से। हाँ, सही बात है। जीते जग में जो मरते हैं, और शीश तार के जो धरते हैं, और बड़े कठोर दया नहीं करते हैं इस शंकर दास गुलाम पे। कहो कब तक इतना कलसाओ, मैं आशिक हूँ तेरे नाम का, बिन मिले सबर नहीं आओ। ये शंकर दास का पद है। जी। तो कहने का मतलब यो है कि वो जीते जी मर जाते हैं। इनने तो गलत कविता भी गलत बना रखी है। खोल के भेद बता दूं जड़ के। इनने के लिख रखी है? कर दे दूर जिगर के धड़के। करके दूर जिगर के धड़के। और खोल के भेद बता दूं, हाँ, जड़ के। करके दूर जिगर के धड़के। इनने तो कुछ और ढाल लिख रखी। ना, न्यू है जी। न्यू है। करके दूर जिगर के धड़के। जी। और खोल के भेद बता दूं जड़ के। और के लड़के तै माया बरसेगी, सारी दुनिया में बेशर्मी दर्शेगी। असल में सारे कह आड़े, क्योंकि लंबी एक अक्षर बढ़ जाता है। के लड़के तै माया बरसेगी, सारे बेशर्मी दर्शेगी, और वा दयावती बहना तरसेगी। देखिए, पूत खिलावण। छे तो या। जी। इब आपणे पे ले लिया, आड़े ले आई बुद्धि जो है ना, दयावती पे लेगी, क्योंकि जब ताराचंद नहीं रहेगा, तो लड़का कहाँ से होगा? ठीक है। और यो संसार भी नहीं रहेगा, तो भी ज्ञान कहाँ से होगा? क्योंकि ब्रह्म में ज्ञान ही ज्ञान है, ज्ञान कहण सुणन की बात नहीं है। जी, जी। एक होने के बाद कुछ नहीं। यो सारे का सारा प्रपंच जो है ना, जब तक संसार है, जब तक है। हाँ जी। और संसार रूपी दरिया से तिर के पार होना है। अगर संसार ना रहेगा तो तिरेगा क्या है? सही बात है। अपना कल्याण कैसे करेगा यो? हाँ जी। और फिर दूसरी बात में कहती है पंडित जी, बड़े गजब की बातें। मैं ना कहती बात घणी, और रह जाए तेग धर्म की तणी। तणी, जी। आगे भाई। राम राम। और दुनिया में बड़ी बात रहेगी, और लाख कहण में साख रहेगी, और वे शर्म की आंख रहेगी, या फेर मिलाउण। फेर मिलाउण। मैं ना कहती बात घणी, रह जा तेग धर्म की तणी, और दुनिया में बणी साख रहेगी, और वे शर्म की आंख रहेंगी। बात कहण नै लाख रहेंगी। बात कहण नै लाख रहेंगी, और वे शर्म की आंख रहेंगी, या फेर मिलाउण में। जी। यानी देखो विचार करके, किससे मिलानी है? उस परमेश्वर ते, अपने स्वरूप ते। यो संसार जब तक भरया है ना इसके भीतर में, जब तक दुखी है। और जब संसार को अपना स्वरूप मान लेगा ना, यो मिटता नहीं, मेरा ही अपना खेल है। जब जो समझ में आ जाएगी ना, जब की बात है, बहुत बारी समझ में आओगी। जी। और फिर तीसरी कली में क्या कहती है, जो लड़का ना ले जा संग, इसकी के रह जाएगी आसंग। आसंग। यानी जब तक यो संसार है, जब तक जीव कहलाता है, और जीव बने, जीव संसार से है, तो जब संसार ना रहेगा तो इसमें कुछ भी ना रहे, केवल ब्रह्म में कुछ नहीं है। ठीक है। अलखता, यानी कहण सुणन ते न्यारा। जी। कोई सवाल जवाब नहीं है, कुछ भी नहीं है। इतने सै कहण सुणन, इतने जीव भाव। जी। अगर लड़का ना ले गया संग, इसकी के रह जाएगी आसंग। और पासंग मान धड़े हो जाएंगे, और फूलां की सेज छड़े हो जाएंगे। यानी इसका कल्याण नहीं होगा। अगर यो संसार को संसार नहीं देखेगा, जी। तो न्यू जानेगा कैसे कि मेरी ये रचना है, मेरी ये माया, मन्ने या माया फैला रखी है। और मेरी माया तै मैं भ्रमित हो रहा हूँ। जी। जानेगा कैसे? पासंग मान धड़े हो जाएंगे, और फूलां की सेज छड़े हो जाएंगे, और दुश्मन लोग खड़े हो जाएंगे, ये हाथ हलाउण में। जी। ये जो इसके भीतर के बाहर के नहीं, व्यवहार काल में तो बाहर के, जी। लेकिन असलियत में भीतर के। जी, जी, जी। क्योंकि सारा खेल जो ब्रह्मांड में है, वो पिंड में भीतर है। बिल्कुल। इसमें कोई दो राय नहीं। ऐसा शास्त्रों का और विद्वानों का मत है। और फिर चौथी कली में जो है ना, पंडित जी वा बात बतावे है, जो समझण की, इनने तो लिख रखी गलत। जी। ये तेरे को लख्मी चंद कर कार शर्म की। नहीं, लख्मी चंद तजो कार शर्म की। जी। ना तो खुल जाएगी गांठ भरम की। हाँ जी। और धर्म की राह रली चाहिए सै। और सत का पुण्य की बेल फली चाहिए सै। हाँ जी। और सत का मल्हा बलि चाहिए सै, पिया पार लगाउण। पार लगाउण। लड़का तो ना लेना चाहिए, और बदले में तो खेना चाहिए, और मांगे सो दे देना चाहिए, या काम चलाओ। काम चलाओ। ये जो सै ना, बुद्धि इस मन को यानी जीव को समझा रही है कि शरीर को रख, क्योंकि ऐसा शास्त्रों का मत है कि सर्वधर्म खलु साधनम शरीरम। हाँ जी। सब धर्म को निभाने के लिए शरीर ही जरूरी है। जी। तो आड़ै पंडित जी जो सै ना, इस संसार को हो, शरीर को हो, संसार तो केवल माध्यम है। हाँ जी। ये सारा खेल शरीर का है। जी। शरीर को रखने के लिए, क्योंकि नाव के बिना पार कैसे होगा? सही बात है। पंडित जी की बात बहुत निराली है। और उनको भाई, या तो हमारी बुद्धि खराब है, या हमारी समझ घणी गहरी पहुंची। क्योंकि हमने जितना सुण्या है ना बचपन में विद्वानों से, असल में तो रघुवीर से जो संग किया ना, जी। और हरकिशन से, उन्होंने जो सै ना एक एक बात खोल करके, और महाराज चंदगी राम जो थे ना, गजब विद्वान थे। वो एक एक कली का एक एक दिन पूरा लगा दिया करते। हाँ जी, हाँ जी। इतना गजब का अर्थ करया करते, दोनों ओर तै खोल करके, अछाड़ पछाड़ करके, और न्यू सिद्ध कर देते कि ब्रह्म क्या है और यो जीव क्या है और यो संसार क्या है। उतना तो हम नहीं कर सकते जितना हरकिशन समझाया करते। हाँ, सही बात है। रघुवीर समझाया करते, उतना हम नहीं कह सकते। जी। उनकी बात निराली थी। तो इस प्रकार से जो है ना भाई, पंडित जी की बातों का गजब संग्रह है। ये बात, एक बात मैं भी कहना चाहूंगा जी इसमें, चलती इसमें क्या है, शुरुआत में जब ये इनका व्याख्यान करना शुरू करया था, आज तो मतलब तकरीबन 2 साल, 2 साल हो जाएंगे तकरीबन। हाँ, 2 साल हो गए। जी। तो शुरुआत में कुछ लोगों ने इस पर विवाद उठाया कि ये तुम झूठ कह रहे हो, ये गलत कर रहे हो, इस प्रकार से तो लिख्या। हाँ, बहुत कहा। लेकिन आज तक जो है, तर्क संगत कोई बात नहीं लेकर आए स्यामी अक भाई या बात तुमने गलत कही है, लेकिन या सै न्यू। हाँ। तो मैं कई बार वैसे पहले भी बोल लिया और अब भी बोल रहा हूँ इस चीज को लेके, भाई सबसे पहले तो म्हारी कमी काढ़ो, तम आड़े ही गलत कह रहे हो। तर्क संगत, अगर या चीज न्यूं न्यूं गलत है, बिल्कुल। गलत सै तो क्यूकर गलत सै? बिल्कुल, बिल्कुल। और ठीक सै तो वा भी बताओ क्यूकर ठीक सै, क्यूकर समझ में आई। तो बस इतना ही है, और तो फालतू ना तो अपेक्षा करते इसको लेके, और या यात्रा चले रही है। बिल्कुल, हाँ जी। बिल्कुल।